कि रावतपुरा जो यूनिवर्सिटी हावे, वो हा एक कोर्स लाथे और कोर्स के मान्यता ही नहीं है, लइका मन पढ़ के पास घलो हो गए। लेकिन हमन ला बाद में पता चले, हमन ला झूठ बोल के हमन ला एडमिशन लेन है वहाँ पे। मतलब आप मन 3 साल पढ़े के बाद जब बाहर जात हवा, तो बाहर के लोग मन कहते कि कॉलेज में पढ़ के आए हस, तो कॉलेज में डिग्री की मान्यता ही नहीं है। नहीं है। तो मन ला कहे गिस कि श्री रावतपुरा सरकार विश्वविद्यालय जो है गैर मान्यता प्राप्त संस्था है, तो आप मन ये जो नौकरी है ओखर लिए एलिजिबल नहीं है। संगी, छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर में खड़े हवं, बारिश के मौसम है, जुलाई के महीना है, अपन पीछू में इतना भीड़ देख के सोचे तो ये इतना भीड़ कहाँ ले आइस, काबर आइस, अपन बताए तो कि सब ये लइका मन आवे, अपन मांग ला लेकर के प्रदर्शन करत हावे। एमन के संग में जो झंडा लेकर के लोगन मन खड़े हैं, एनएसयूआई के कार्यकर्ता हवे, कहत हावे कि रावतपुरा जो यूनिवर्सिटी हावे, वो हा एक कोर्स लाथे और कोर्स के मान्यता ही नहीं है, लइका मन पढ़ के पास घलो हो गए। सवाल बनत हावे, का एक ऐसे लइका मन कना पूछथन, छात्र मन कना पूछथन कि का समस्या हावे। संगी, मौजूद है हमारे संग में जो यहाँ के जिला अध्यक्ष मन हावे, जो लइका मन है, छात्र मन हावे, उन कना मिल के प्रयास करके बात करे कि का समस्या हावे, का मांग हावे, पूछबो उन कना। भैया, अपन के नाम? प्रशांत गोस्वामी। भैया, यहाँ आज बारिश के इतना में इतना लइका मन संग में खड़े हो, का मजबूरी है, का समस्या हावे, का मांग हावे? रावतपुरा सरकार विश्वविद्यालय में बीएमएलटी, डीएमएलटी, ऑप्टोमेट्री, डायलिसिस पाठ्यक्रम में लगभग 1000 छात्र छात्रा ले एडमिशन दे। जो एडमिशन है वो छात्र छात्रा ल ठग के दे गए है, वो मन ला बताए गे रिहिस कि ये जो पाठ्यक्रम है वो मान्यता प्राप्त पाठ्यक्रम है, लेकिन जब छात्र छात्रा पढ़ के निकलिस और सरकारी नौकरी और अन्य वैकेंसी बर उमन जब गिस है, तो मन ला कहे गिस कि श्री रावतपुरा सरकार विश्वविद्यालय जो है गैर मान्यता प्राप्त संस्था है, तो आप मन ये जो नौकरी है ओखर लिए एलिजिबल नहीं हो। तो हम मान्यता के गुहार ले करके राजभवन की ओर निकले हन, सबे छात्र छात्रा संग भरे बारिश में निकले हन, अउ हमन मान्यता के गुहार राजभवन में राज्यपाल महोदय से करत हन। अगर हमर मांग पूरा नहीं करे जाही तो हमन जल्द से जल्द उग्र प्रदर्शन के रूप में आगे बढ़बो। ठीक, हमन प्रयास करबो जो और लइका मन आवे, दीदी मन, छात्र मन बात करके। दीदी, अपन का नाम है? मोर अंजलि तुमड़े नाम है, मैं मध्य प्रदेश से हूँ, ठीक है। हाँ, हाँ, मैं इतना दूर से यहाँ पे रावतपुरा सरकार के सिर्फ नाम सुन के और एडमिशन ले रही हूँ, विश्वास के, मतलब विश्वास करके कि वहाँ पे सब ठीक होही और सब अच्छा जाही ऐसे करके। लेकिन हमन ला बाद में पता चले, हमन ला झूठ बोल के हमन ला एडमिशन लेन है वहाँ पे कि मान्यता है करके। फिर बाद में हमन ला पता चलिस हे कि मान्यता नहीं है। जब हमन कहीं पे भी अप्लाई करथन, कोई गवर्नमेंट जॉब के वैकेंसी निकलथे तो हमन जब अप्लाई करथन तो हमर मन के वहाँ पे कोई सुनवाई ही नहीं होई, काबर कि हमर 4 साल के डिग्री व्यर्थ है, कोई मान्यता नहीं है ओकर। तो बस मैं यूनिवर्सिटी से यही बस बोलना चाहत हूँ कि हमर मन ला बस ये मान्यता दे दे। मतलब आप मन 3 साल पढ़े के बाद जब बाहर जात हवा, तो बाहर के लोग मन कहते कि कॉलेज में पढ़ के आए हस, हाँ। तो कॉलेज की डिग्री की मान्यता ही नहीं है। नहीं है। तो ये बात आप मन ला 3 साल बाद पता चलत है। बस 3 साल बाद पता चलत है। और हमन ला मतलब बताए में भी शर्म आथे कहीं हमन कि ये वाले कॉलेज से हमन पढ़ाई करे हन, हमन रावतपुरा सरकार यूनिवर्सिटी हमन पढ़ाई करे हन, कहीं बताए में हमन कहीं जॉब ख जात हन, कहीं अप्लाई करत हन, तो हमन ला पूछथे कि कहाँ पढ़े हो ऐसे करके, तो हमन ला बताए में शर्म आथे कि हमन यहाँ पे, क्योंकि सब जानत हे कि वहाँ पे मान्यता नहीं है। तो इसीलिए हम ये इतना सारे ये प्रोटेस्ट लेके अभी आए हन कि हमर कोई सुनवाई होही। संगी हो, भी आप मन देखे हव कि छत्तीसगढ़ रायपुर राजधानी गढ़ी चौक में खड़े हवन ना, बारिश के मौसम हवे, जो लइका मन खड़े हवे ना, ये मन छात्र हवे, अपन मांग लेकर के खड़े हवे, और जो कार्यकर्ता मन हवे ना, एनएसयूआई कार्यकर्ता मन जो मन सपोर्ट करत हवे, मतलब एक मांग हवे कि जो कॉलेज में एमन इतना टाइम ले पढ़त हवे, वो कॉलेज की डिग्री की मान्यता प्राप्त हो जाए। मतलब ये बात कहे ला भी नहीं लगे कि ये कोई लॉजिकल बात है। एक आदमी जिन कॉलेज में पढ़त है तो डिग्री लेके कहूँ जाही तो ये सोच के ही जाते है कि भैया जिन कॉलेज में पढ़ के निकले हवं वो नौकरी मिल जाही, लेकिन उला वहाँ जाके पता चलत है कि डिग्री जो मैं हाथ में रखे हवं ये मात्र एक कोरा कागज हवे। तो वही मांग लेकर के छात्र मन यहाँ प्रदर्शन करत हवे। वही कोई मांग है ए मन के ला के मान्यता प्राप्त हो जाए। और ये पूरा घटना में, पूरा मामला में धांधली कहना चाहिए, धांधली में आप मन निकार आए, अपन कमेंट बॉक्स बता सकत हव। मैं हूँ कान्हा राजपूत, आप मन सीजी भास्कर, रायपुर।